Sonatech Audio. दर्शकों की बेहद मांग पे बिहार के दो शेरों का जबरदस्त टक्कर। जी हाँ दोस्तों, इस प्रोग्राम को शुरू करने से पहले मैं आवाज देना चाहूंगा आज के सुपरस्टार कलाकार तपेश्वर चौहान को। और दोस्तों, तपेश्वर चौहान के स्वागत में आ रहे हैं किशोर कुमार। और दोस्तों, इस मुकाबले को तपेश्वर चौहान के साथ चार चांद लगाने के लिए एक और सुपरस्टार आए हुए हैं। अब मैं आवाज दे रहा हूं विजेंद्र गिरी को। जहां दोस्तों, आपके बीच है विजेंद्र गिरी और इनका माला से स्वागत करेंगे नीतू मनी। तालियों से स्वागत कीजिए इनका आप लोग भी। और दोस्तों, इस महफिल में विजेंद्र गिरी और तपेश्वर चौहान की तरफ से गाना तो होगा ही, उनके पूरे मंडली की तरफ से बजाना भी होगा और आप सबों के लिए किसी को नचाना भी होगा। और इसके लिए हम लेकर आए हैं दो बहुत खूबसूरत डांसर, मिस रागिनी और मिस सुनीता। भोजपुरिया भैया लोगों का नमस्कार बा। भोजपुरिया भाई लोग के सामने आज दुगोला फेर विजेंद्र गिरी बाबा के संग बा। आज दुगोला तो आज बहुत मशहूर बा। भैया लोगन तनी समनवा बैठे बैठे तो हंसत रहा, बोलत रहा, जानला कि नाही आज ऐसा दुगोला गठाई देहब की तरह उनके मनवा में गुदगुदी पड़ जी। एकरे ना होल्डिंग के खतरनाक तपेश्वर चौहान। कथा तो हमार रामायण से रही, रामचरितमानस रही, लेकिन भैया तनी एगो रउए सबन खातिर एगो तनी गीत बा कि एक जनी के एक जना बाहरा बड़े नैखा नावत तड़पावत तरे रोवावत तरे बुझत ओकरे को रात भर कुहकावत रे। तो कैसे लिखत तरी तरी भाव सुनिए को। लिखत तरी कि सुना ये सैया तू नहीं आइलो, सुना ये सैया तू नहीं आइलो, देवारा गरदा मचवले बा। कहां जाई रे एक छापन एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे बीरावले बा। एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे बीरावले बा। एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे बीरावले बा। एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे बीरावले बा। हिलत रहा देखौ का लिखतरी पाड़ा रे मुंगाना बहतियारा मारता खूबे भीतरिया ले थारा। बड़ा रे मुंगाना
छारा दुनू रे हाथे धकेती कोढ़ा दुनू रे हाथे धकेती कोढ़ा जोर से ही हो दबवले बा एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे भीरवले बा एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे भीरवले बा। अरे जिया जिया तुम चलत रह बाबू मजा लुटत रह। कौन तनी हो लोगवन के बाटत रह देखत रह जो लोग मिजरवा हरियर हो आखा गाना के भाव का बा पहला दाब दे बुझे खोखी तले बसी दे दुआरिए पर नोखी एक पहला दाब दे बुझे खोखी तले बसी दे दुआरिए पर नोखी दुनू रे हाथे धके बंदूकिया दुनू रे हाथे धके बंदूकिया सीधे सामान पर चलवले बा। अरे छल्ली छल्ली कर देलक रे एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे भीरवले बा एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे भीरवले बा। एके परे की परेला खाए बदल पंचर हमरो रेटाए एके परे की परेला खाए बदल पंचर हमरो रेटाए महे परदेसी आउ चौहानवा महे परदेसी आउ चौहानवा देखाई गारदा मचवले बा। अरे छक्का मार देलक रे एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे भीरवले बा एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे भीरवले बा एक छापन देवर बीरापन सैया हो सीधे भीरवले बा। आओ मास्टर तनी एगो वंदना ले लो। आई सबसे पहले एगो भक्त भगवान गणेश से कैसे जाके कहतर कि बाबा हम सुनले बनी देवता तो अनेक प्रकार से बड़े लेकिन रौरा ऐसा देवता के लाभदायक नहीं है। देव में महादेव महा के बाद कोनो शब्द ना होला जेकर पिता महादेव जेकर माता जगत के माता और मंगल के दाता विघ्न के हरता है। भक्त लोग जाके कहता कि बाबा आइए हमारे ही लाइन में आइए कि गौरी के लाला नावा के गौरी सुमीरा नावा हो गौरी के लाला नावा के गौरी सुमीरा नावा हो बाबा सुमिरन में होखी ना सहाई आई बाबा आई आई भक्त की बाबा हम सुनने बने और विषय में बहुत लोग चर्चा करेला रिधि सीधी के रौर सजनवा हो
मंगल बरी साई आई बाबा आई आई ना। आज सोमुटेक में मंगल बरी साई आई बाबा आई आई ना। कल की बाबा एक और बात सुने बनी। हथिया के मुँह बाबा मानुष के ताना हो, सब देवता में पहले हो तब पूजा ना हो। बाबा भले रौरा के दुनिया पूजता, लेकिन हम सुने बनी रौरा लोग के पूजे ले गोसाई आई बाबा आई आई ना। अब रौरा लोग के पूजे ले गोसाई आई बाबा आई आई ना। भक्त कहले तो माई से का कहले कि माई तारा द्वार पर सभे आई बा तार बेटा हो। भाई बंधु माता बहन बेटी जितना लोग बा दुनिया के सभे तार बालक हो, तू सबकर मतारी हो। भक्त लो जाके कहता बाबा कि आइल बानी तहरे, कि आइल बानी तहरे दुआरिया हो। माई तू तो जानते बड़ कि आइल बानी तहरे दुआरिया हो, ए दुआरिया हो लेके चुनरी कराही। ए माँ आइल बानी तहरे दुआरिया हो, ए दुआरिया हो लेके चुनरी कराही। कि माई हम सुने बानी का दो अनहरों की आंख देलू कोरियो के काया, अनहरों की आंख देलू कोरियो के काया। बाझिनों के पूत देलू धन ताहर माया। ए माई तहरे कृपा है, स्नेही जी माई के कृपा है कि बाझिन बने महतरिया हो, महतरिया हो लेके चुनरी कराही। बाझिन बने महतरिया हो, महतरिया हो लेके चुनरी कराही। अच्छा परम आदरणीय भोजपुरिया समाज, हम विजेंद्र गिरी सब भोजपुरिया भाई लोगन के हार्दिक अभिनंदन नमस्कार बा। बस रहुआ सबके स्नेह प्रेम के इंतजार बा। आई अभी जयंती कैसेट के जयंती VCD के माध्यम से तपेश्वर चौहान जी रहुआ सबके सेवा करनी। एक बाद देखी कैसे जवाब सवाल होला, वो सब हिसाब हो जाए। हिसाब का मात्रा ना कह दे कि ऊपर ओभर गिरे लगी हिसाब। एगो गाना सुनिए सबे कि देवरा का दो 56 भिरवले बा। पहले तो इनका गाना का ऐसा बात बा, एक तो बात की 56 वाली बात तो 56 में छारा ना भरा करी बात हटाई, लेकिन आओ रे पगली एगो कवि के भाव बगी सब का करता है, कुछ ईश्वर के भी नाम लो। अब मान लो दोसर के पगलाइल बियाऊ दाग लगोले बियाऊ तो कहे दूसरा के कैसे कवि के भाव बा।
ध्यान दिया चौहान जी कि पिया आई बानी ले जाई, तन ध्यान दिया बात पर कि पिया आई बानी ले जाई चौर चौर के रसरी में त सुख के आठी हो जाई बेबाछी टांग दी पियावा पसरी। हो जाई बेबाची टांग दी पियावा फसरी में। आई हमरा तपेश्वर चौहान जी के गीत के थोड़ा झलक रहा, लेकिन बात हमार कहाँ बा, एगो पति प्रदेश में बड़े बाहरा बड़े, मान लगी दिल्ली बड़े, उनकर मेहरारू चिट्ठी लिखले बड़ी कि यदि 2 दिन के अंदर हुआ ना जाए तो तीसरा दिन अपना नैहर न चल जाए तो फिर अपना बाप के बेटी ना। ई बात जब मरद सुने बड़े स्टडी में जाके घरे फोन लगावे लगले, फोन जब लागल घरे मेहरारू जब रिसीवर उठौलस कलस की हेलो, मरद कहले कि आदरणीय मेहरारू जी सादर प्रणाम, हमरा से गलती हो गई, ओकरा के माफ करी हो, हम 2 दिन के अंदर में एकदम आ रहा, वैशाली छूट जाए तो हम माल गाड़ी पर चढ़ जाए लेकिन अबे करो। मेहरारू जब ये बात सुने तो नैहर जाए वाला प्लान कैंसिल बा। अंगना में बाप रे एड़ी रंगे के तो ठेहुना रंग लेहलस, ओठ रंगे के तो लीलारे रंग लेहलस, माथ बांधे के तो बाप रे बाप वो अपन बाहे चोर चोर के बांध लेहलस। दियादिन कहली कि काहे इतना अगराइल बड़ी जैबू का नैहर देबक, सब पूरा पकवान ले जाता नादा में फेंक दे। अब गे तो फोन आई रहा, तू का कहती आंगनवा में कूद कूद के तार के सोल कि सैया छुट्टी लेके आओ तारे घरवा। अरे सुकुमारी तू तो चाहत लियो कि ना आओ, कि सैया छुट्टी लेके आओ तारे घरवा, आज टेलीफोन आइल राजा छुट्टी लेके आओ तारे घरवा, आज टेलीफोन आइल बा। दिन कहतर कि काऊ कहले फोन हम के इतना अगराइल बड़े रे, आतना तो तोर अगराइल कहियो ना हम देखनी है, तो कहतर के ही फ्रेम में बड़ू हमारा खाती सोरहो सिंगार पिया हमके लेके आई है हो, हमारा खाती आ इतने ना अभी कहले कि हमरा आइला के देरी बा, थावे में हजार औरी सोनपुर ले जाई है हो। तू माना चाहे मत माना, हमरा कहती वहाँ के सब सामान तक किन नहीं बनी, एगो बड़ी बड़ी बढ़िया चीज किने बनी हमरा खाती, और लेके जाई है स्नो पावा डरावा, दिल्ली से फोन आइल बा। कहते कि सुना अगर वहां के आ जाता नहीं, अब हम पिया खातिर से जिया साचाई बहो,
वहाँ के यदि आ जातनी तो हमरा इहे लालसा बा। हम नहीं खाई बता सैया मोर खियाई बहो। लेकिन वहाँ से बात भइला तो मैं कहनी कि तू चिंता मत कर, लेकिन तहरा से हम इहे कहे चाहतनी हमके छोड़ी के जानी जइह नई हारावा, दिल्ली से फोन आइल बा। राजा छुट्टी लेके आओ तारे घरावा, दिल्ली से फोन आइल बा। नमस्कार बा, हार्दिक अभिनंदन बा, नमस्कार बा, प्रणाम बा, रो आशीर्वाद के हमरा दरकार बा। गोड़ लगिले विजेंद्र बाबा, गोड़ लगिले। आज तो विजेंद्र बाबू खिस्सा को देनी जानते नहीं, पियोकर के नासा बाजार में ना होला, काहे ओवरलोड पीले बड़े, लेकिन आशा ना हो काहे खुरखुराई है ना, काहे बाबूजान जहाँ खुरखुराई लेके बुझत रहे कि हमरे ले कोनो बनल बा ध के व्यवस्था को दी। बाबू बुझे कि ऑल इंडिया खतरनाक चौहाना से भेंट भइल बा। नासा होला कौन कि द्वार पर पहुंचे लल तो मेहरारू से कहलो कि छोड़ ले आओ देख गणासी ओकर हम टंगड़ी काट ले हो। मेहरारू दौड़ दौड़ कहते कि ये टिंकुआ का पापा वो पीले बने मेरा सुत रही ना रे हट छोड़ हमरे कहते मत धर पाए मन धर कहते नु आज ओकर हम गतर तुर दी। लेकिन पियोकर का नासा होला कहबा कि मेहरारू के देखे ले तो अब बाबा छौ के ले कहबा कि चौहानवा के नी चल जाला। अब आ गइल बा चौहानवा बाबा एगो मेहरारू अपना मरद से जब उनकर मरद ले बाहर से तो मेहरारू चुना के किंग राती को देख एरो सुनत नहीं का कहल ए हम निकाल का ना हो जाए काहे हो सुनी ना। अरे वो भैया के तो 6 जनी लड़की बड़ी तरह और सारा कमाई बियाह कर में लगी यार वो सुनत नहीं हमनी के अलगा हो जाई तो हमनी के कुछ बैंक बैलेंस हो जाई जेगा मनोज गिरी बाबा रुपया धइले बड़े ओंगा हमनियो के कुछ माल ताल वाला आदमी हो जाई का कहले अलगा हो जाए कहत ना ना अलगा कह के मार दे तू दे को रउआ मार के पुट्ठा फाड़ देता हमरे के मारे कहत नहीं अब वो लाठी से लाठी से मर बे तो मार के मुआ दे चाहे हमरे के जोर बुझाओ तर को लेकिन हम तोरा पर हम को अकिया लगे हम हमरा से औरतिया कहतिया कि लाठी उठाओ चाहे मार के मुआ दे जुबान ढाना रे ऊपर पाराना रे तोरा कमाई में हम लूट लगाई जिंदगी भर कमाई ले तोरा कमाई में लूट लगे 20 साल कौतर किए मोनू हम के अपने का कहते बैंक में ले नाल का तो हम तोरा घर में रहबे ले करो हम चल जाए ते हमरा के हुए पूछिए ओइसन मत बुझा आए मत कर हमरा को कहत लाठी से मार के तोर देह टूट लाठी से मरबे हमरा के तो लाठी उठाओ चाहे मार के मुआ दे जुआन ढाना रे तेही रो घर में नाते अपने भाई भौजाई के पूछ हमरा जिंदगी बड़ी कुपुत कट हमरा इतनी बीत गई न तो कहते तू सुन ले कि लाठी उठाओ चाहे मार के मुआ दे जुआन ढाना रे ऊपर पाराना रे तोरा से हमर भार नहीं चलो तोरा कमाई में हम लूटी लगी तो हम के नई हर चाहू पा दे जुआन ढाना रे रे हम के नई हर चाहू पा दे जुआन ढाना
ढहानार तोरे कमाई में हम आग लगाई तेरे से मोर ऊपर पर तोरा से हमर भार निकल चला तो हम के नहीं हर चाहूं पात जुआन ढहानार मारदा कर रे पूरा कौन जी कोई मेरे कहतरी कहते मगु जे कमी कहतरा सासू ननद के बोली सहलो ना जाला कुकुत के मारे घर में रहलो ना सासू ननद के बोली सहलो ना जाला कुकुत के मारे घर में रहलो ना जाला लहुरा देवारवा के पानी समझा दे जुआन ढहाना रे ऊपर पाराना रे तोरा कमाई में हम लूटी लगल आइल नाती तू कमाते रह और सूद बोले कतरा अरे मार लाठी से मार के मर दे तू तोरा से हमर भार निकल चलो तो हम के नई हार चाहूं पाके जुआन ढहाना सुना ना मनबा सुना तारा तो हमरा हाथ में उपाय बा माटी के तेल मुअनु देही पर गिरा ले मार के माचिस नाती योगिया लगा ले सोच लो बहुत साल का हुक्म कि ना बोलो ना हुक्म तो सुन लो हम अपने बाप के बेटी क्रिया खाए कहतनी कि मार के माचिस नाती योगिया लगा ले बापे बेटा नाती लोग के जेल में सुना तारा तू जना तू बड़ा तू जना होई बड़े आइए तू जना हर खानदान लौकत रहे तो एगो माचिस का तीली में हम उड़वा दे अपना बाप के बेटी हम अपना माई के दूध के क्रिया खा कहतनी हम मनोज गिरी के बात सुन के हमर परेड में दुख हो गइल बा मार के माचिस नाती योगिया लगा ले बापे बेटा नाती लोग के जेल में ठूसावा दे तोरा कमाई में हम लूटी लगाई आए लेगो सूती साड़ी कोड़ा के मंगनी तो ना ले लो माई रे माई हमर के गई बियाह में हमर करम जोर गई माई रे माई एगो बात मानो ना हमार अरे ना तो चौहाना से चूल्हा बाटा वाले जुआन ढहाना रे ऊपर पाराना रे हे कनी के कौन ले बड़े इ तो या लगा भूल पड़ी तो मुंह चानी कट तर तो जाए मुनु तर इहो देख के मैं निकल लगो तोरा से भार नहीं चलो तो हम के नहीं हर चाहूं जुआन ढा हम के नहीं हर चाहूं पादे जुआन ढहाना
नहीं सुनौले तपेश्वर भाई जी, बाप रे बाप, भाव तातना न दे देले फरेजा में घाव हो गई। ए मास्टर भाव सुनला बड़ा सुंदर, मोटरी लेके कैसे मेहरारू भागत रहे, खीसा बड़ा सुंदर कहले तपेश्वर भाई। कौन खिस्सा जी? तारकेश्वर को बात याद पड़ गई। अकबर एक बार बीरबल से कहले कि बीरबल ई बताओ कि बर जौन दुल्हा जाला बारात में, उ सबसे श्रेष्ठ काहे मानल जाला, ओकरे के सभे काहे सबसे लम्हर मानेला। बीरबल कहले कि महाराज बर के ऊपर आधारित बारात बा, बर नहीं के तो बारात कैसन, ऐसे बरे में सबसे माननीय होले। अकबर ई बतिया सुन के कहले कि बीरबल एक मतलब कि बर जब सबसे लम्हर होला तो हमरो नाम तो अकबर है, तो हमरो नाम में तो बरे बा, एक मतलब सबसे लम्हर हमहू बानी। बीरबल हंस के कहल कि महाराज ऐसन बात नहीं खे। तपेश्वर भाई बीरबल कहल कि महाराज ऐसन बात नहीं खे, अकबर में बर बा आ गोबर में बर नहीं खे, तो गोबरो तो लम्हर हो सकता। तो देखो तपेश्वर भाई विशेष कहला के कौन काम बा, अकबर में बरे बा आ गोबर में भी बरे बाप, लम्हर में का जनावे के बा। लेकिन आ जाई भाव पर, बाप रे बाप मोटरी लेके भगले हैं। आओ तपेश्वर भाई कलन जाई भाव दिखा दो बाबा। तो देखो मर्दे मेहरारू के कैसे झगड़ा होला, मर्द मेहरारू के झगड़ा में बड़ा मजा आवेला। हालांकि झगड़ा में मजा आवेला कब, मर्द अगर उसल बड़े मेहरारू यदि मानावत होके तो, मेहरारू यदि कहते कि हमरा के काट दी, जहर दे दी, कह दी तो हम इनार में जाके डूब जाई, लेकिन चली ना दूगो गरम फराउठा खाली तो मन करी के रे एक हफ्ता अवरी कोहना जाई का रे, ई तो एक दिन के कोहना में इतना मनती है, एक हफ्ता कोहना जाते का करी रे दादा, तब मन लगेला तबे मेहरारू मनावत होके तब। आना तो मरद रुसल बड़े मेहरारू तक सुना तारा तो का कहत रे, तो खा काहे न तो ना खाब रे, तो ना खाबे तो ऊपर पर जो तो मन करे कि रे है तो अपना मन ना खाए तो पराने चल जाई। तावा है एगो मर्द मेहरारू के कैसे झगड़ा होता, झगड़ा ना एक रागरा कह जाला, ये आनंद वाला झगड़ा है। मर्द मेहरारू बैठल बालो, मेहरारू कहली कि सुन तनी है हमरे के कहतर, मर्द कहतर कि सुना काहेंगे तू मुंह बनल बड़ी, कौन बात बा, कौन बात बा, कौन बात बा, है का कहतरू, हाय देखा तारा करते माई की छोड़ दी, भाई की छोड़ दी, तारा चलता है हमार परिवार है चश्मा लिए कम छोड़ दी, घर बोल बे जवानी में लेकर ढोनी है बुढ़ापा में हे मोतियाबिन के छोड़ देते कहा जाए रे, ना मनबे ना मनबे ना मनबे ना मनबे। चार लात जब ये मर्द मरले हैं, मेहरारू रात भर कहूंगा गुजरले भिन्न शहर सुतल बड़े पलानी में तो जाके जगा के गस के तू सुतल बड़ा नाती सुतल बड़ा, अब हमार मुहल मुंह दे ना देखब। मरद कल के मौगी है कि चुरैल हरे, तब यह मौगी अपन नक्शा बना लिया। तपेश्वर भाई ध्यान दिया कि मेहरारू भागे ले तो कौना भाव में भागे ले, मौद के खोता में उंगली ना लगाओ के, गहुवन साहब के उंगली ना देखा के, भावे तरह देखे के बाद तो है देखो भाव कैसे मेहरारू मरद से जाके बथान में कहतिया को नाती हमरा के काहे मरला, काहे मरला, हम तारा घर में ना रहे, बाप रे नाती मार के हमार करेजा फोड़ देले बा। यह मेहरारू देखो कैसे कहतिया कि हमारा के मरले बाड़ो मुअली के मारवा हो जात बानी, हम ना रह तारा घर, हम ना रह, नाती मार के हमार करेज फोड़ देले बा। कहतिया मौगी देखा तपेश्वर भाई ध्यान दी, तू कहला तो भाव दिखा देतन कि हमारा के मरले बाड़ो मुअली के मरवा हो जात बानी, कि नाती हम नई हरवा हो।
मरला हा नाती चश्मा लगल बा यही ना मारे कि हमारा के मरले बाड़ो मुअली के मरवा हो जात बानी नाती हम नई हरवा चौहान भाई भाव के तू बात कहला हमरा से भाव भाव तन क्या ओरिजिनल दिखा देते हैं का घाव हो जाए दिमागे में भाव देख बलो तो देख ला इनकर जौन भाव रला उ हमरा जिला के छापरा सिवान गोपालगंज के ना रला इनकर भाव रला पार वाला जौन नगारा लावले से जितना बजावले से ना तो कनी के टीमकी सेके में गोहरा लागेला तो हई देखला छपरैया भाव कैसन होला हमरा तन देहिया कर तपेसर भाई तो की हो कि हमारा के मरले बाड़ो मुअली के मरवा हो जात बानी ए सुमन कि नाती हम नई हरवा हो जात बानी ए मास्टर लेकिन तपेसर भाई के भाव जानते पार वाला केंगा रोला यही गाना कहूँ का अगर हम कह दी हम कोही ले नानू यदि हम कह दी तो जानता रही केंगा ना चाहिए ई करना तो जानो कि नाती हम नई हरवा हो जात बानी ई तो चौकी के भाड़ा उतार ले तपेसर भाई लेकिन मेहिका देख ले छप रही कि नाती हम नई हरवा तिरहुतिया के भाव देखा तो पेशर भाई के मरले हा आय हा कि नाती हम नई हरवा हो तहरो बहिनिया हमके देले बाड़ी गारी झाड़ू से मरले बाड़ी तहरो महतारी ए सुना तारो अरे मतिया बीन वाला रे नतिया तोरा लौकत लइखा रे अब हम खाइले हवकीनी के जहरवा हो जात बानी वाह विजेंद्र बाबा वाह खूब कही जी लीला हैं तब लीला हाथ तोरी के एक और ना हो तपेश्वर चौहान हैं सरजुग 52 कितनो फर्क लटक जाई विजेंद्र बाबा मंसूरी धान ना हुई मेरे दोस्तों सरजुग 52 कितनो फर्क लटक जाई मंसूरी धान ना हुई अरे का ये विजेंद्र वाला लकारे लो अब केहू तपेश्वर चौहान ना हुई विजेंद्र बाबा ये दूसरा भाग कैसे था अब हम आपके दिखाओ थे भैया कि नखड़ा केंगा होला गाना केंगा होला बजाना केंगा होला ताल केंगा होला सुर केंगा होला क्यों जी ताल के स्वर बाबू ठीक है तने को है पहले गाना सुन ली अब भैया श्रोता लोगों आप लोग हंसते हो बोलते हो तो हमारा ये मिजाज करता है कि हमारा खेती आबाद है समझे कि नहीं मनोज बाबा अरे भाई त्रिभुवन जी तो आप हंसते रहिए बोलते रहिए हम देखिए विजेंद्र बाबा को चिटकी बजाकर क्या काम कर देते कि आई माय डियर
तारा के नहीं कह अब तोर तो मेहरारू तोरा का छोड़ दल से बासा हवा तो ई बासा भाई के घरे गईनी तो कहनी कि जे बासा भाई कहाँ बाड़े तो इनका मेहरारू की ई हाल बा कतर की हमने की जान जे कहाँ बाड़े रे मेहरारू के मेहरारू हमरा बुझाइबे ना करेला आई हने एगो गीत के भावा गई एक बाद कथा के भावा आई गीत लिखल सरोज गिरी जी के तरफ से ई गीत के भाव कैसे बात रखेश्वर जी कि एगो मान ल कि पति परदेश जाते रहे तो कहते रहे अपने पत्नी से कि ले ल चुम्मा दे द चुम्मा सुनत रू ले ल चुम्मा दे द चुम्मा खुशी रहा हर हाल में ए चुम्मा के मतलब अरे ना होला सैया दांत हला द गाल में तो चुम्मा के मतलब ई न होला दांत हला द गाल में ले ल चुम्मा दे द चुम्मा ले ल चुम्मा दे द चुम्मा खुश रहा हर हाल में चुम्मा के मतलब अरे न होला सैया दांत हला दी गाल में भाव इसको कहते हैं विजेंद्र बाबा है ना ताकि है न ताकि हम न उतरुआ अखियां के जन किचरो बतर कट जाई कि चुम्मा के मतलब ई न होला दांत हला दी गाल में खातिर जब प्यारी हो काहे खातिर बरियारी हो हंस के रौरा आई जी में ही बात बतियाई जी ए सुर में गावा सुर में बजावा चुम्मा के मतलब ई न होला कि सैया दांत हला दी गाल में चुम्मा के मतलब ई न होला दांत हला द गाल में सुन सुन सजनवा हो मान मोर कहनवा हो ओइसन खुश रह सैया जैसे रहे चौहानवा हो का हो है लड़ी गाड़ी सुन सुन सजनवा हो मान मोर कहनवा हो ओइसन खुश रह सैया जैसे खुश चौहानवा हो हे न आई हे न बतियाई हे न आई हे न बतियाई भात मिलाली न दाल में चुम्मा के मतलब ई ना होला कि सैया दांत हला दी गाल में सुनतरू जातनी आ निमन से रहियो तनी आओ एक फेरवा हमरा संग घूम लो कि सुमा के मतलब ई ना होला दांत हला दी गाल में
बढ़िया शेर कले तपेसर भाई कि का दो मंसूरी धान सब ना होई। ए तपेसर भाई लेन केतनो फर के लटक जाई त रामदाना ना होई। अरे लेन केतनो फर के लटक जाई त रामदाना ना होई। अरे मर्दबा खेसारी केतनो लात पसारी त कहियो चाना ना होई। नाहर केतनो बढ़िया जाई त इनार ना होई। नाहर केतनो बढ़िया जाई त इनार ना होई। अरे घर के सजावत तरह सजावो अभी कहियो कुतुब मीनार ना होई। तपेसर भाई मुक्तक मत कहिए हमरा से। अरे सब प्रसादी पंजीरी ना हुई। तू प्रसादियों में जानता रहा कौन प्रसाद हुआ? जाना का गाजरा कह जाला। 8 आना में 250 ग्राम तो सब प्रसादी पंजीरी ना हुई। अरे गावे खातिर कुछ कहे खातिर सबे कहली सबे विजेंद्र गिरी ना हुई। आ तिलक के पहले एगो गाना ले लो कि एगो डॉक्टर साहब को लगे एगो मरीज पहुंचल बड़ी। मैडम का तकलीफ बा? अरे का कहिए डॉक्टर साहब बड़ी बड़ा तकलीफ बाटे। शादी भइल बा? ना ये डॉक्टर साहब भइल बाटे पर नाहिए बराबर ना समझी। काहे? ऊ नतिया बाहर रहेला। बस बस हो गई तहार रिपोर्ट हम बुझ गनी। हम लिखा तनी गते से बोला कैसे ही कह तरी। ए रिपोर्ट लिखा तरी घबरा मत। गिरी जी के क्लिनिक में दावा उचित होला। ऐसा ना करी तो दवाई कराते कराते हम हार के बनी रहा क्लिनिक में हमर कुछ ना। चिंता ना हम बुझ गनी का कह तरी। बिरह के तावा पर बिरह के तावा पर तन छेमकाता है। जुल्मी जवानी के ताव ना रुकाता। बिरह के तावा पर तन छेमकाता है। जुल्मी जवानी के ताव ना रुकाता। बुझ गनी तू का कहता रू। लूटी लगा दे हबुन कर कमाई कहतरी। लूटी लगा दे हबुन कर कमाई। सैया घरे हइये ना हम कहाँ जाई। सैया घरे हइये ना हम कहाँ जाई। आई है पुरस्कार बा माननीय मनोज गिरी जी लोहरी मठिया छपरा जिला। हमरा तरफ से हार्दिक अभिनंदन नमस्कार बा। अरे बिहार भर के लोग के जय जयकार बा। औरी कहतरी देखी गिरी जी का कहतरी। अच्छा ठीक से चिंता ना। अरे गिरी जी का क्लिनिक में दावा बढ़िया होला बढ़िया होला। मरीज थोड़ा बहुत कमजोर है। सब जना के इंजेक्शन दिया गिरी जी के एगो जड़ी बनल कैसनो बीमारी दूर हो जाला। हाँ हाँ चिंता ना। कह तरीका के डॉक्टर साहब का पाउडर थोड़ा मेरा जुगाड़ दो। मरीज बहुत बेचैनी में है। किया ला लगाई करे जाके नीचे सांस लो। चिंता ना। ओ आला लगाने से मालूम होता है कि तुम्हारा पति जो है कुलेसरा में फंस गया है। किया ला लगाई करे जाके नीचे छाती कमरिया के ठीक बीचे बीचे। आला लगाई करे जाके नीचे छाती कमरिया के ठीक बीचे बीचे। कहतरी
अच्छा ये बताओ कि कोनो कैप्सूल खले बड़ू? कैप्सूल खाने वाली कामे नहीं के करो। ओ कम पाउडर जुगाड़ दो, भाई बाबा में इंजेक्शन से बड़ा डर लागेला। जुगाड़ लाओ। इंजेक्शन से ना दे रहुआ। हाफ दवा। हमरा बड़ा टैबलेट न काम करे सुइया धसाई। है चिल्लाओ मत। आधा रही दे। टैबलेट न काम करे सुइया धसाई। सैया घरे हइए ना हम कहाँ जाई। बुझ गई तारा में बीमारी का बा। लास्ट में मेहरारू कहते कि डॉक्टर साहब यदि रउआ नहीं बुझाता जान ली, हमरा ऐसे अनुमान बुझाता कि हमरा हइये भइल बा। किशोर हो सिंगार कके बानी इंतजार में, पागल मिजाज बाबलमुआ के प्यार में। कहतरी ए मनोज बाबा रोग कैसे बताई। ए मनोज बाबा रोग कैसे बताई। सैया घरे हइये ना हम कहाँ जाई। सैया घरे हइये ना हम कहाँ जाई। अच्छा भैया आई तू गोला जाऊं सुनदनी माननीय हमरा हंसराज भैया जेकर सहयोगी किशोर भैया बड़े। किशोर भैया के देन हा कि दुगोला विजेंद्र बाबा से आज तो बेसर जीवन कहते रहे। वाह बाबा वाह। और बते तारकेश्वर जी बाबूजान बासा भैया 1 लाख जी ई तल बहुत बाबा गोले हूँ। अरे बाबा हमरा मौगी पर दौड़ के जाले, दोसर आड़ ना मिलनतम तो मौगी पर दौड़ के जनतम। आई बुझानतम बाबा के हम ना कहम तुम्हारे ना भैया श्रोता लोगन आपके समनवा हम बात बता दे चाहते में। इनके लइकवा हमके बहुत प्यार से मौसा जी कह दो कि मौसा जी अगर हमारे पापा आपके कुछ कह देते हुए तो आप हमरे पापा जी को ना कले। अरे विजेंद्र बाबा तोरे लइकवा के मुंह देख के बाबा अब मौसा कहलका के नाता से हम छोड़ देते न तो हमरे मौगी के तू गरियावत हो तो का हमरे मौगी तोहर भौजी लगी आ का तोहरे मौगी हमर सारी न लगी का। तो गीत के बाबा ए तारकेश्वर बाबू, ए मनोज बाबा, ए किशोर बाबू। आई देखा गीत लिखे वाला के हो ग्राम लोहरी जिला छपरा सरोज गिरी नया कवि के गीत आ गई। एमे सहयोगी बड़े हमरा त्रिभुवन चौहान जी। त्रिभुवन चौहान जी के कहना बा कि छोट बटे बदनिया सुंदर बटे रहनिया। छोट बटे बदनिया सुंदर बटे रहनिया। हाथ में देखाई हो अपना आला ले ले बिया। रोगी के देखतिया रोगी के देखतिया ए घड़ी नरस भइल बिया। रोगी के देखतिया छोट बटे बदनिया सुंदर बिया रहनिया। छोट बटे बदनिया सुंदर बटे रहनिया। हाथ में देखो एक ही हो अब आला ले ले बिया। रोगी के देखतिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया। रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया। रोगी के देखतिया
कबो धरे पाहुज कबो छाती पर लगावेली भइल बाटे कफरू इहो बतलावेली कबो धरे पाहुज कबो छाती पर लगावेली भइल बाटे कफरू इहो बतलावेली घर से बहरी जाई के सारा उम्र बिताई के घर से बहरी जाई के सारा उम्र बिताई के 12 बरस लई हो अब पढ़ाई पढ़ले बिया रोगी के देखतिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी के देखतिया अरे बाबा कहते हैं कि जे लोहरी गांव के मनोज गिरी के तरफ से पुरस्कार है तब बाबा 551 ले हुआ आई देखा है 1051 रुपया मिल गई लेकिन गीत के भाव का बा सब भोजपुरिया भाई लोग के नमस्कार बा ए अतवरिया सुनत रे ए सनीचरी का रहन देख कहतानी हेने तानी आला लगावा काहे छोट बड़ होला इहो बतलावा कहतानी हेने तानी आला लगावा काहे छोट बड़ होला इहो बतलावा मानत नइखे कहानावा केतनो कहे चौहानावा मानत नइखे कहानावा केतनो कहे चौहानावा हेने आला लगावे से ई बड़ा हरकतिया रोगी की दिखतिया रोगी की दिखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी की दिखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी की दिखतिया क्या बात है एक जानी के एक जना प्रदेश में जाए के तैयार बड़े औरत चौकट पर खड़ा होकर कहली कि सुनी रउआ चल जाता नहीं प्रदेश में ठीक बा लेकिन आखिर एहू शरीर के कोनो उपाय रास्ता मौसम के कोनो तय नहीं है वो कैसे भाव में कहतरी कैसे कि पलानी में रउआ बता के जाई कि पलानी में जवानी के बतावो हाल का होई अरे पिया परदेश जइबा त टटका माल का होई सैया परदेश जइबा त टटका माल का होई कहतर की सुनतनी गवना करा के सैया गइल गुहाती कसहू बितावो तानी धके रोज पाती ई बताई रउरा की कुली का होई अरे दुकानदार ना होके तई दुकान का होई कोनो काम के बा आँख के गजरा माथ के बिदिया का होई आँख
क गजरा माथक विदिया इरे समी बालिका होई। अरे राजा परदेश जइब त टटका मालिका होई। तरीके हुआ प्रदेश में जब चल जाए तो बताई हमार दासा जाए परदेशवा में चिट्ठी ना पेठाई। कहीं ना बलमुआ कैसे दिनवा बिताई। लास्ट में कहता रहिए मास्टर पिया विजेंद्र सुनीला अंदर पिया विजेंद्र गुनीला अंदर गुलाबी गाल का होई। अरे राजा परदेश जइब त टटका माल का होई। सैया परदेश जइब त टटका माल का होई।